थारूशाह खां रिपोर्ट करे रहियो आहे मीर फारूक डेराज। थारूशाह में यतीम भेनरुनि जो पीउ जी पेंशन न मिलण ख़िलाफ़ एहतजाज। औरतुनि जो ट्रेज़री जी एजेंट ख़िलाफ़ दाहूं। इंसाफ़ जो मुतालबो। थारूशाह प्रेस ते उस्ताद मरहूम अज़ीज़ुल्लाह सोलंकी जूं न्याणियूं सदोरा सोलंकी, हमीरा सोलंकी एहतजाज कंदे चयो त असांजो पीउ रिटायर्ड उस्ताद अज़ीज़ुल्लाह सोलंकी जी वफ़ात बाद उन जी पेंशन हर महीने ॻोठ जे एजेंट शफ़क़त सोलंकी ऐं असांजी भेण आरज़ा सोलंकी खणी रहिया आहिनि। पेंशन ते असां भेणुनि जो बि हिसो आहे जेको असांखे नथा ॾियनि। हुननि चयो त असांजी भेण आज़रा सोलंकी पंहिंजे मरहूम पुलिस एहलकार मुड़ुस अशरफ सोलंकी जे ऐं मरहूम बाबा जी बि पेंशन पिणु खणी रही आहे। हुननि चयो त असां अहिड़ो एहतजाज कयो त ॻोठ जो बासर ऐं ट्रेज़री जो एजेंट शफ़क़त सोलंकी असां मथां ॾमिरची पियो आहे, जेको असांजे घर अची असांखे कूड़ा केस दाख़िल करण जूं धमकियूं ॾेई रहियो आहे। हुननि चयो त असां यतीम भेणुनि अहिड़ी शिकायत खणी ट्रेज़री ऑफिस में पिणु विया आहियूं, पर ट्रेज़री ऑफिसर एजेंट शफ़क़त सोलंकी खां ॻरी रिश्वत वठी असांजी हिक बि ॿुधण लाइ तयार नाहे। हुननि चयो त फौरी तौर असांजे मामले जो नोटिस वठी असां सां इंसाफ़ कयो वञे, न त ॿी सूरत में सख़्तु एहतजाज कयो वेंदो।